मेरा तो लेट हो गइल बा, ढेरी लेट हो गइल बा। कहियो कि कितना लेट कर देलू ह, लेकिन जा तनी कोनो ना कोनो तो बहाना बनाई देब। लड़किए का कि जौन एगो बहाना ना बना सकतिया। कहियो कि बहुते लेट भइल बा। पाला मोर देखो कि अभी तक ले बोला के आइल ना है कनैला में लागत ना आई का लागत है अब घरे जाए के पड़ी का। कहाँ बा? अरे मोर देखो अभी के बोला के है कनैला में हमारा के कबले इंतजार करावो तो वो कहाँ चल ना कि देखी त का कही कहाँ चल गरनिया। कैसे बाजारे के बहाने त निकल के घर ले आईनी है तहरना बुझाला। बस बोला देला, बस सोचला कि ओतने में खाली बिया। तू तो लइका हो, तू तो कौनो बहाना, तू तो नदियो जाए के बहाना, धानो काटे जाए के बहाना, तू तो चल जीबा। हमार घर के बाकी सब धान हार्वेस्टर ले कटल, कौन बहाना करके जाई घरे घर ले निकली। ए मर्दे अब समझ जा कि तहारा के इंतजार करत करत है सुबह रही के बिना खैले आइल बानी। तहारा अपना मन से कुछ बुझाता। ठीक बा, सॉरी, उठ बैठ करतनी, लेकिन आज तक ऐसन गलती ना होई, हो गइल बा। लेकिन हमरो घरवा तो आदमी न बड़न। बतावा तू ही तो बतावा त। अब फोन के करवा त बताओ तू तो। अबे बीच में फोन कर ई घरे ले फोन आवता खाना खाए खातिर कबेले तू मर्दे इंतजार करावो तो उहे नहीं। तो बैठ के खड़ा होके बतियेबे करबा का। तो ना जब चला जाऊँ ने तो चला चल आओ आओ। चलो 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 जल्दी जल्दी देखियो कोई देखे मत। तनी फोन अपन रोक के रख, ठीक ना। अच्छा ठीक बा, देखियो कोई और देखे मत। ठीक बा, हम जा तनी, ठीक ना। ठीक है, तू आराम से जाइह आ ढेर फोन एगो तार के बात बता दे, ढेर फोन ना कइल कर। ठीक है फोन ना कर, ठीक ना, जा तनी हम बाजारे जाई। चल